हेलो, नमस्ते, प्रणाम, जय माता दी। मैं आप सभी की बहन बिंदु मौर्य, जिला सोनभद्र से, और आप सभी सम्मानित भाई बहनों का स्वागत करती हूं अपने यूट्यूब चैनल पे। और उम्मीद करती हूं कि आप लोग बिल्कुल जहां भी होंगे स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अपने अपने कामों में व्यस्त होंगे। और मैं भी बिल्कुल ठीक हूं। तो आइए सुनाते एक प्यारा सा नाच गीत। कैसे लगेगा कमेंट के माध्यम से अपनी राय जरूर दीजिएगा आप लोग। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। अरे सासू जी के ले गयल हरवा हसूलिया। सासू जी के ले गयल हरवा हसूलिया। अरे हमरो त छोट की ननदिया गइल बा। जागा जागा ए बलमुआ घरवा चोरी भइल बा। जागा जागा ए बलमुआ घरवा चोरी भइल बा। अरे जेठनी के ले गयल नथिया झुलनिया। जेठनी के ले गयल नथिया झुलनिया। अरे हमरो त छोट की ननदिया गइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। अरे देवर जी के ले गयल हक और हिस्सवा। देवर जी के ले गयल धन दौलतिया। अरे हमरो त छोट की ननदिया गइल बा। अरे हमरो त छोट की ननदिया गइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा। जागा जागा ए बलमुआ घरमा चोरी भइल बा।